नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आऊँ यहाँ बिशारत सुमरो आया संझा सैयद अल्लाह से हेडलाइन से गडियल ऑपोजिशन गुज़िरियल ॾींहं वारनि क़दमनि खे मुल्क में सिविल मार्शल लॉ करार ॾेई छॾियो। शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त काल्ह इमरान नियाज़ी मुल्क में सिविल मार्शल लॉ लागू कयो। इमरान नियाज़ी ऐं संदसि साथियुनि आइन जी भञकड़ी कई आहे। अदालत चयो आइन खां मथां को बि क़दम न खयो वञे, पर सदर ऐं वज़ीर आज़म आइन खां मथां क़दम खणी चुका हुआ। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त आइन अदलिया खे दरख़्वास्त आहे त फुल कोर्ट बेंच जोड़े इमरान ख़ान जी मार्शल लॉ खे रोकियो वञे। जेकॾहिं असां क़ौमी असेंबली में आइन लागू नथा करे सघूं त मुल्क में बि लागू नथा करे सघो। असां सभु ख़ुशि आहियूं त इमरान ख़ान जी हुकूमत ख़तमु थी वई। अख़्तर मेंगल चवे थो बदकिस्मती सां आइन टोड़ींदड़नि ख़िलाफ़ु कार्रवाई नाहे कई वई। इहो साबित कयो पियो वञे त आइन ताक़तवर माण्हुनि लाइ अलॻि ऐं कमज़ोर माण्हुनि लाइ अलॻि आहे। मौलाना असद जो चवणु आहे त अॼु बि इमरान ख़ान इदारनि ते दबाउ विझी रहियो आहे। सुप्रीम कोर्ट खां मुतालबो आहे त पार्लियामेंट खे उन जो हक़ ॾिनो वञे। सदर डॉक्टर आरिफ अलवी निगरान हुकूमत कायम करण लाइ वज़ीर आज़म इमरान ख़ान शहबाज़ शरीफ़ खे ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त निगरान वज़ीर आज़म लाइ कंहिं हिकु नाले ते इतफ़ाक़ न थियो त स्पीकर 8 मेंबरनि ते बदल हिकु कमेटी जोड़ींदो। कमेटी अॻूणी क़ौमी असेंबली जे मेंबरनि ऐं सेनेट मेंबरनि ते बदल हूंदी। वज़ीर आज़म ऐं अपोजिशन लीडर स्पीकर जे क़ाइमु कयल पार्लियामानी कमेटी खे ॿ नाला मोकिलींदा। आर्टिकल 224A1 तहत सदर वज़ीर आज़म ऐं अपोजिशन लीडर जे गॾियल सलाह सां निगरान वज़ीर आज़म नामज़द कयो वेंदो। मुल्क जी मौजूदा सूरत हाल ते सुप्रीम कोर्ट पारां वरितल पाण मुरादो नोटिस जी ॿुधणी अॼु थींदी। चीफ जस्टिस उमर अता बंदयाल जी सरबराही में बेंच रुकनी लार्जर बेंच पाण मुरादो नोटिस ते ॿुधणी कंदी। जस्टिस मोहम्मद अली मज़हर बेंच जो हिसो न रहियो। गुज़िरियल ॾींहुं ॿुधणी दौरान आला अदालत रियासती उहिदेदारनि खे को बि आइन खां मथां क़दम खणण खां रोके छॾियो हो। पीका धर्मी में ऑर्डिनेंस ख़िलाफ़ दरख़्वास्तुनि ते ॿुधणी 7 अप्रैल ताईं मुलतवी। इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अतर मिनुल्लाह सहाफ़ती तंज़ीमुनि जे दरख़्वास्त ते ॿुधणी कई। लाहौर जी एहतिसाब अदालत में मनी लॉन्ड्रिंग केस में ज़मानत रद्द करण वारी दरख़्वास्त ते ॿुधणी नून लीग जो सदर शहबाज़ शरीफ़ अदालत में पेश न थियो। हमज़ा शहबाज़ अदालत में पेश। शहबाज़ शरीफ़ तरफ़ां हिकु ॾींहं जी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त एहतिसाब अदालत में दाख़िल। सुप्रीम कोर्ट शहबाज़ शरीफ़ खे ज़ाती हैसियत में न्याय घुरायो। FIA जो मतन। PTI अॻवाणी अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर असद उमर चयो आहे त उमेद आहे त सुप्रीम कोर्ट अहिड़ो फ़ैसिलो ॾींदी जंहिंसां ॾफेड़ पैदा न थींदा। हिननि बाग़ी मेंबरनि खे नोटिस ॾिना, उनजो जवाबु तसली बख़्श न हो। उन्हनि फ्लोर क्रॉसिंग कई आहे। 20 बाग़ी मेंबरनि ख़िलाफ़ रेफरेंस दाख़िल कंदासीं ऐं उन्हनि जी ता हयात नाअहली हूंदी। शहबाज़ शरीफ़ अदालत खे बदउनवानी जे केसनि में घुर्बल आहे। ज़मानत वारी दरख़्वास्त ते पेश थियण बदिरां इस्लामाबाद में गश्त करे रहियो आहे। अमीर ऐं ग़रीब लाइ कानून बराबरि थियण ताईं असां क़ौम नथा बणिजी सघूं। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो ट्वीट। लाड़काने में आकिल थाने जी मसूहब में पुरानी ज़मीनी तकरार तां ॾेठा बिरादरी जी बिंदुरियुनि में झेड़े दौरान औरत समेत 3 ॼणनि जे क़त्ल वारो मामिलो। मक़तूल जे वारसनि जो SSP चौक ते लाश रखी धरणो। जवाबदारनि खे गिरफ़्तारी ताईं लाश दफ़नाइण खां इनकार। दोदापुर वेझो जलबानी तकरार में क़त्ल थियल 3 जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ पुलिस जी ॻोठ ते चढ़ाई। पुलिस ॻोठ कालू ते चढ़ाई करे केतिरनि ई घरनि खे ॿाहिरि ई साड़े छॾियो। मैं देख रहा था कि पाकिस्तान के लिए मैं सियासी जायजा ले रहा था। मुझे मालूम था कि ये मुकाबला नहीं कर सकेंगे।
ये हाल नहीं हो सकेंगे। इनमें वो अहलियत नहीं है, इनमें वो सियासी काबिलियत नहीं है, ये आवाम के नुमाइंदे नहीं है। ये काम को बिगाड़ेंगे, ये काम को बनाएंगे नहीं। इनको सियासत की कोई समझ नहीं है। इसलिए मैं कह रहा था, ओ खुदा के लिए आवाम को, आवाम के नुमाइंदों को इक़्तिदार दो। पाई मुल्क के पहिरें जनरल वज़ीर आज़म शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी अॼु 43 वर्सी मल्हाई पई वञे। रमज़ान हुजण करे पीपी पारां ज़िले हेडक्वार्टर में तक़रीब मुनक़िद करण जो सिलसिलो जारी। अॻवाड़नि कारकुननि गढ़ी खुदाबख्श में शहीद भुट्टो जी मज़ार ते हाज़िरी भरी।